जेकॾहिं तो असांजा महबूब नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन दुनिया में न अचनि हा त ही सारी कायनात जो निज़ाम ई कोन हुजे हा। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जा लफ्ज़ आहिनि, पाण फरमाइनि था लौलाक लमा ख़लक़तुल अफ़लाक। हदीस कुदसी आहे, पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रब तो फरमाए त जेकॾहिं मां तोखे पैदा न कया हां त ज़मीन आसमान खे पैदा न कया हां। मुंहिंजा अज़ीज़ो भाइरो, हिकिड़ी आहे विलादत मुस्तफ़ा, ॿी आहे सीरत मुस्तफ़ा। असांजा हिकिड़ा फ़कीर बिरादरी वारा विलादत मुस्तफ़ा जो उनवान रखी मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उनवान सां जलसो कंदा आहिनि। असांजा उलमा, असांजा साथी सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उनवान सां जलसो कराईंदा आहिनि। विलादत मीलाद इहो विलादत मां वरतल आहे। सीरत हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़िंदगी जी पूरी जेको आहे ज़िंदगी मुबारक इहा सीरत आहे। विलादत इहा महदूद आहे, सीरत लामहदूद आहे। सीरत चाहे हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दुनिया में अचण, ज़िंदगी गुज़ारण, मक्के में 13 साल, वरी मदीने में 53 साल, मक्के मुबारक में 10 साल, मदीने मुबारक में हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पूरी ज़िंदगी नमाज, रोज़ो, हज, ज़कात, इख़लाक, मामलात, इहा पूरी ज़िंदगी जेको आहे इहा सीरत आहे। ऐं विलादत चाहे हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॼमण मुबारक, इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॼमण बरहक आहे। मक्के मुबारक में ॼमिया आहिनि, अम्मा आमिना जे घर में ॼमिया आहिनि, हज़रत अब्दुल्ला जे घर में ॼमिया आहिनि। लेकिन मुंहिंजा अज़ीज़ो भाइरो, इहो ॼमण अहिड़ी सआदत आहे जो इहा सआदत कंहिंखे नसीब न थी, अम्मा आमिना खे नसीब थी। अम्मा आमिना खां अॻ में मुंहिंजे अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा लफ़्ज़ आहिनि। साईं फरमायो, अना इब्नु ज़बीहैन, मां ॿिनि ज़िबह थियलनि जो औलाद आहियां। पहिरियों ज़बीहुल्लाह इस्माइल अलैहिस्सलाम आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इब्राहिम अलैहिस्सलाम जे दुआ जो असर आहे। ॿियो ज़बी हज़रत अब्दुल्ला आहे, साईं जो ॾाॾो हज़रत अब्दुल मुतलिब। उन जेको आहे बास बासी ही जॾहिं ज़मज़म जो खूह ख़त्म थी चुको हो, दफ़न थी चुको हो, उनजो नालो निशान बि कोन हुयो। इशारो थियो आहे ख्वाब जे अंदर जनाब हज़रत अब्दुल मुतलिब खे त तव्हां ज़मज़म जी खोटराई कयो। हिकु राति ख्वाब आयो आहे, ॿी राति ख्वाब आयो आहे, टीं राति हिन पुछा कई त मां खोटराई कयां त कहिड़ी जाइ ते कयां, उहा जगह कहिड़ी आहे, को निशान मालूम थिए। तारीख़ इस्लाम में लिखियल आहे त जॾहिं उन इहा ॻाल्हि उन खां पुछा कई, हुन इशारो कयो त औसाफ ऐं नाइला ॿ बुत आहिनि जेके ज़मज़म जे खूह जे हिकिड़ो हिन पासे रखियल आहे, ॿियो ॿिए पासे रखियल आहे। उन जे विच में ज़मज़म जो खूह आहे जेको तमामु ख़त्म थी चुको आहे। उनखे हिकिड़े ज़ालिम बादशाह पूरा ख़त्म कयो हो। सुबुह सां जॾहिं तव्हां उते वेंदो त उन जगह ते कांव खोटड़ा ॾींदो, सम्झजो त इन जगह ते खूह आहे। जनाब अब्दुल मुतलिब पंहिंजे हिकिड़े पुट सां गॾु, जंहिंजो नालो हारिस आहे, हिन खे हिकिड़ो सिकी लधो पुट आहे, उन सां वञी करे खूह जी खोटराई शुरू कयईं। मके जा जेके माण्हू हुया उहे आॾो अची विया, कुरैश वारा। सीत हे त प्लाट असांजो आहे, ही तव्हांजो घर परे आहे, तव्हां हिते छाजे लाइ खोटराई था कयो? कि मूंखे राति जो ख्वाब आयो आहे, इन जगह ते ज़मज़म जो खूह आहे, इन जे करे मां इन जी खोटराई थो कयां। उन चयो साईं हिते त खूह आहे ई कोन, नालो निशान ई कोन्हे। आख़िर फ़ैसिलो इहो थियो त जेकॾहिं खूह न लधो, पाणी ज़ाहिर न थियो त तव्हां वापसि वरी हलिया वेंदो, इन जगह ते तव्हांजो को वास्तो न रहंदो। हिन चयो ठीकु आहे। जनाब अब्दुल मुतलिब पंहिंजे पुट हारिस सां गॾु उन जगह ते खोटराई कयईं। खोटराई कंदे कंदे जाबलू इलाइक़ो, पथरेली ज़मीन, टिकमन सां ऐं बेचल सां तमामु थकिजी पिया आहिनि। थक खां बाद वरी शुरू थिया आहिनि। आख़िर शाम जे पहर में चंद निशानियूं जेके आहिनि, जेके बादशाह खूह में उछलायूं हुयूं, उहे ज़ाहिर थियूं। उन्हनि खां बाद हलंदे शाम जे टेम ते ज़मज़म जो पाणी शुरू थी वियो। जॾहिं ज़मज़म जो पाणी शुरू थियो आहे त हिन खोटराई मुकमिल कई।
बैतुल्लाह जे साम्हूं बीही करे जनाब अब्दुल मुतलिब रब साईं जे आॾो आहुज़ारी कंदे हिक बास बासी त मुंहिंजा रब हिकिड़ो पुटु हुयो सॼो ॾींहुं मासा गॾु कम में गॾु ठीकम में पथरली ज़मीन खे खोटरियो आहे। मुंहिंजा रब जेकॾहिं मूंखे तो 10 पुट अता कया उहे बालिग़ थिया उहे ताक़तवर थिया त मां हिकिड़ो पुटु तुंहिंजे नाले ते क़ुर्बान कंदुसि। अल्लाह जे कुदरत सां अल्लाह से हिन खे 10 पुट अता कया। हिकिड़ो अॻे हुयसि हारिस, जनाब हमज़ा साईं, अब्बास साईं, अबू लहब, अबू तालिब, ज़रार, मुक़व्वम, हजल, ज़रा मुकमिल जेको 10 पुट थिया आहिनि। हज़रत अब्दुल्ला शाम जो टाइम अब्दुल मुतलिब चयो मां वेठो आहियां, मूंखे वरी बैतुल्लाह जे सहन जे साम्हूं जॾहिं वेही रहियमि ईअं सम्झो ग़ैबी आवाज़ आयो त अब्दुल मुतलिब पंहिंजी बास पूरी कर। मूंखे यादि बि न रहियो त बास कहिड़ी मां कई। मां उथी करे घटो कुर्बान कयमि, ॿी राति ख्वाब आयो, वरी मां गऊं कुर्बान कयमि, टी राति ख्वाब आयो, उठ कुर्बान कयमि। आख़िर इशारो थियो त जेका कुर्बानी पुटनि जी कई थई उहा कुर्बानी पूरी कर, उहा बास तो ते लाज़िम आहे पूरी कर। अब्दुल मुतलिब चयो त मां 10 पुटनि खे विहारे करे मां चयो ख़्यालात पुछान छा ख़्याल अथनि, फरमान बरदार थींदा न फरमान थींदा, वेतर कुर्बानी जो मसलो आहे। मां चयो ही मां अल्लाह जे नाले ते बास बासी आहे बैतुल्लाह जे साम्हूं ज़मज़म जो खूह खोटियां पियो, हाणे तव्हांजी छा मर्ज़ी आहे। 10 पुटनि कंधु हेठि करे चयो बाबा असां तयार आहियूं कुर्बानी जे लाइ, जंहिंजो नालो खणंदे असां हाज़िर आहियूं। निहारी त 10 पुट तयार आहिनि, चई हाणे सभु मुंहिंजा जिगर जा टुकड़ा आहिनि। आख़िर कुणो विधई, कुणो हज़रत अब्दुल्ला ते आयो। हिन चयो त हाणे ही त मुंहिंजो प्यारो पुटु आहे। आख़िर किसा मुख़्तसर उन जा नानाणा यानी हज़रत अब्दुल्ला जा जेके नानाणा हा हुन जा जेके सहुरा हुया उहे आॾो अची विया त छा बि थी पए असां हिन खे कुर्बान करण न ॾींदासीं। जेका दियत चओ, जेको कुझु तव्हां रक़म चओ असां ॾींदासीं। आख़िर फ़ैसिलो का हिन औरत वटि वियो आहे। उन औरत चयो त तव्हां अरबन में मक़तूल जे ॾंड छा आहे, दियत छा आहे। कातुल हिकिड़ो जो क़त्ल करे त मक़तूल जो ॾंड केतिरो आहे, रक़म केतिरी आहे। चई 10 उठ आहे। चई हाणे ईअं कयो हिकिड़े पासे 10 उठ, हिकिड़े पासे जनाब हसन अब्दुल्ला। चई पोइ कुड़ो हणो, अगरि इन ते अचे त वरी 10 उठ वधायो। ईअं हलंदे हलंदे जेसीं ताईं कुड़ो वञी उठनि त निकिरे पोइ कुर्बानी क़बूल आहे। आख़िर हज़रत अब्दुल मुतलिब चए थो मां 10 उठ हेॾां कया, सी अब्दुल्ला हेॾां थियो, कुड़ो हयमि त सी अब्दुल्ला ते 20 उठ थिया, 30, 40, 50, 60, 70, 80, 100 उठ थियो आहे। 100 उठ ते कुर्बानो हई, कुणो विधई त उठनि ते वञी निकितो आहे। पोइ 3 दफ़ा वरी हिन वापसि कुणो विझरायो त न मतां जेको आहे वरी ग़लति को निकिरी पए। 3 दफ़नि सां जेको आहे तसली थी वई त कुणो उठनि ते निकितो आहे। उन वक़्त खां वठी अरबन में हाणे बि रवाज आहे त मक़तूल जी दियत हाणे 100 उठ आहे। कुर्बानी करे छॾी। साईं फरमाए त मां अबे जी कुर्बानी जो असर आहियां। अम्मा आमिना फरमाए थी मुंहिंजो निकाह जॾहिं हज़रत अब्दुल्ला सां थी वियो आहे, हज़रत अब्दुल्ला जे पेशानी में अॻे नबूअत वारी उहा निशानी चमके पई। अम्मा फरमाए थी त कई औरतुनि जी आछ थी चुकी हुन सां, मगर इहो निकाह मासां थियो। जॾहिं राति गुज़री आहे कुझु ॾींहंनि खां बाद में उहे औरतूं जेके आछ करण पयूं पासिरी थी वयूं। हज़रत अब्दुल्ला हिकिड़े खां पुछो तूं त घणी शौक़ीन हुई त मां शादी कंदमि, तमामु घणो मूंखे तंग की, हाणे तूं पासिरी थी वई आहे। चई अब्दुल्ला जेका अमानत तो में हुई उहा मुंतकिल थी वई, उहा हाणे नज़र नथी अचे, उहा मुंतकिल थी वई आहे। हज़रत अम्मा आमिना फरमाए थी साईं जन खे 6 महीना अञा मूंखे हमल मस हुयो त हज़रत अब्दुल्ला वफ़ात करे। 6 महीननि खां बाद में अम्मा फरमाए थी त एॾे अरसे में बरकतूं एॾियूं अची वयूं घर में जो का इंतहा न हुई। जेकॾहिं मां पाणी ते वञा पई, खूह जो बोको अंदर लाहींदी हुयमि, उनखे वॾे तकलीफ़ सां कढंदी हुयमि।
मगर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बरकत सां हाणे जॾहिं उनखे छिकियां पई त पाणी मथे अची मुंहिंजे कदमनि में सलाम पियो करे। पत्थरनि ते वञा पई, पत्थर बि सलाम पिया करनि। वणनि जे भरिसां लंघा पई, वण बि सलाम पिया करनि। अम्मा आमिना फरमाए थी तकलीफ़ कान हुई, महीना गुज़रंदा विया, आख़िर रबीउल अव्वल महीनो आयो आहे। अम्मा फरमाए थी सूमर जो ॾींहुं आहे, सुबुह जो टाइम आहे। मां चयो औरत बि कान्हे का, रोशनी जो बंदोबस्त बि न आहे, ॾीए में तेल बि कोन्हे को। हिकिड़ी औरत बि उम्मे ऐमन मौजूद आहे, उहा मूंसां गॾु वेठी आहे। अम्मा फरमाए थी तकलीफ़ कान थी, मोहम्मद अरबी जी विलादत थी। अम्मा आमिना फरमाए थी सुबुह जो टाइम आहे, विलादत खां बाद में मायूं मुबारक ॾियण थी अचनि, ॾियण अचनि थियूं। आमिना छा थियो आहे? चई पुटु थियो आहे। अब मुंहिंजा भाइर ख़ुशी त कंदा आहिनि, मगर इंतिहा दर्जे जी ख़ुशी। मां बि इन्हनि सां गॾु 20 साल ठेंग टपा ॾिना। घणा साल बा? पूरी मुंहिंजे ज़िंदगी जी पढ़ाई इन्हनि में थी। ये दरवेश जो निकिरनि, मरहबा मरहबा, बैठ के बोलो, उठ के बोलो, आख़िर पछाड़ी माण्हुनि खे लेटायूं रोडनि जे मथां। अल्लाहु अकबर कबीरा। पुछूं था बाबा इन जो को सबूत आहे, इन जो को काथे दलील आहे? का शइ कान्हे का। हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत बरहक आहे, मगर हे यार चाचा भाइटा एडी कॉम्पिटिशन में अची विया आहिनि। हो चवनि था मां गोए खणा, हो चए थो मां गोए खणा। अब समझो था न, असांजे 10 मुहर्रम हुई, भाऊ वारनि जो ख़ासि हिकिड़ी क़ौम आहे जाफ़री बिरादरी जी, बाक़ाइदे सायूं टोपियूं, सायूं चादरूं। 10 मुहर्रम ते ॾिठोसीं उन्हनि सां गॾु मातम में शरीक। वरी हाणे 12 ते मूं वारे मदरसे जे आॾो गुज़रिया त 12 ते उहो ई हमरा हिननि सां शरीक। अल्लाहु अकबर। मां चयो ॻाल्हि त मिड़ी साॻी आहे बा। मूंखे हमरा हिकु नओं जॾहिं मातमी खे फेराए करे जॾहिं मां पंहिंजे मज़हब ते आंदो बा फ़कीर बिरादरी में, पोइ हिन हमरा वञी मोरे साइड ॾे वञी केस्ट ॿुधी से अब्दुल रज़ाक मेखे रहमतुल्लाह अलैह जी। अल्लाह उनजे कब्र ते करोड़ा रहमतूं नाज़िल फरमाए। पोइ जॾहिं वापसि जो आयो त हे मुवहिद थियो आयो। मेहनत मुंहिंजी 2 साल इन साम्हूं मेहनत कई कलंदर शाहबाद जे शहर सेवण में। बाबा ही ग़लत आहे, तूं ग़लत तरीक़ो अख्तियार कयो आहे। निशान ग़रीब जे छुरिन जा साम्हूं पुठीअ ते मौजूद हुयसि, लेकिन हलंदे हिकिड़ी केस्ट ॿुधण सां इहो क़ुरान जो असर आहे। केस्ट में बि छा हो? दोहीड़ा। तव्हांखे सभु ख़बर आहे त मेखो साहिब दोहीड़ा कोन पढ़ंदो हो, मरसिया न पढ़ंदो हो, मेखो साहिब रुगो क़ुरान पढ़ंदो हो। ये लोलियूं हलंदी हूं क़ुरान जूं। हिताई फरमाए थो सेवा कर समुंड जी, जिथे जर वहाई थो जाल। थकियल आहियो पर सुभान अल्लाह जो आवाज़ ढरो आहे। माशाअल्लाह सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां अचे। छो त अक्सर असांजा भाइर चवंदा आहिनि भेटाई खे न आहिनि मञींदा बा, पर हिननि यारनि खां पुछो तव्हां वरी कहिड़ी नेरनि कराईंदा हो साईं खे। अब हिकिड़ा थो भिटाई जा मुरीद, ॿिया थो माई भागी जा मुरीद। माई भागी तव्हां ॿुधी हूंदी, मशहूर रेडे ते ईंदी हुई। उन हिकु बास बासी कि जेकॾहिं मुंहिंजी मुराद रब तो पूरी कई त मां भिटाई जे दर ते थाल कुटी जो पहुचाईंदमि। अब अल्लाह त सभ जी ॿुधे थो न बा, सभ जी ॿुधे थो। वाणिया ॾिसो बुतनि जे साम्हूं वेठा आहिनि, पर पूरी त रब करे थो न उन्हनि जी बि। हाणे हिन माई जी पूरी थी, हे थाल कुटी जो खणी उते पहुची वई। उते बीही भिटाई जे कुबे जे साम्हूं कब्र जे मथो चई भिट जा भिटाई, भिट ते वसई नूर मुंहिंजी तो पुॼाई। ऐं भिटाई छा थो चए? चए थो छाखे वञी छो ॿेली थिए ॿियनि जो, छाखे वञी छो ॿेली थिए ॿियनि जो। वठो कंजक करीम जी जग जो वाली जो, सौखो हूंदो सो जंहिंजो इश्क अलाह सी। चेथो मारू मिट मल्हीर जा सभई परखियासूं, सुखे वसे सब को पर ॾुखे तूं ही तूं। मौला मथा मूं बुढ़ो न लाहिज बाझ जो। वरी तो फरमाए कख सड़ल पन सड़ल सड़े साओ गाहो, जिन रिझायो अल्लाह तो नाचे तिन खे।
फरमाए तो सेवा कर समुंड जी जिथे जर वही थो जाल हीरा मोती हज़ारे जंहिंमें लखे वहन लाल जे मासो मिलई माल त पूजारा पुर थिए क़ुरान जी चए थो ताबेदारी कर उन क़ुरान खे ॿुधंदे उन हमराह जी तबियत माइल थी वई शिरक खां तौबा कई बिदत खां तौबा करे मुवहिद थी सुन्नत जो ताबेदार थी पियो माॾे जो आयो माखे चई साईं माखे होॾों कढी हेॾे जो आंदो थी तहां ऐं हो ॻाल्हि त साॻी आहे मां चयुमि बाबा वॾो फ़र्क़ु आहे तोखे कंहिंजी भला गिघ लॻी वई मां चयुमि हे अल्लाह खे बाबा रुगो मञींदा आहिनि नबी खे नथा मञनि रसूल खे उन खां वलियनि खे पीरान पीर साईं खे साहबनि खे अहल बैतनि खे कटड़ू थी मथां हेॾे वियो आहे जी न साईं तव्हांखे ख़बर न आहे ईअं न कयो जहालत वारा धुका न हणो ॻाल्हि दलील जी कयो मां चयुमि बाबा तोखे मां सम्झां असर थियो आहे न साईं बिल्कुलु हलंदे मूंखे केस्ट खणी ॿुधाई उन टाइम में असांजे फ़कीर बिरादरी में मशहूर जेको आहे सुहिणे आवाज़ वारो अॼु बि आहे मौलाना इदरीस ॾाहिरी हूंदो हो उन जी जो असां केस्ट ॿुधंदासीं साम्हूं तकिर असां चवंदा आहियूं बसि ॿियो आवाज़ ई कोन्हे हाणे जॾहिं साईं जो आवाज़ क़ुरान जो ॿुधमि त मां चयुमि त हेड़ो त हमराह ई कोन हो त हिन जे हिसे में ई कोन्हे काथऊं जो आहे कहिड़ी जाइ ते वेठो आहे नालो छा अथसि चई शिकारपुर जो अब्दुल रज़ाक नालो अथसि हाणे जो मेखो नालो वठे न त मूंखे चिड़ लॻे पर ज़ात न पियो ॿुधाए मथो नालो बि कोन हुयो आख़िर मूं चयो का शिकारपुर मां त मुंहिंजो गुज़र थींदो आहे इलाइक़ो असांजो जेकाबाद खां इहो साॻियो आहे जी साईं हे उतां जो आहे तव्हां कोन ॿुधो आहे मूं चयो न केरु आहे भला मुंहिंजो कहिड़े तरीक़े जो आहे अहले सुन्नत जो आहे अहले सुन्नत जो त पोइ असांजे जलसनि में ज़ाहिर छो न आहे साईं जी दरगाह ते न आहे कंबर में ज़ाहिर मशहूरे में ज़ाहिर न आहे सजण साईं वटि न आहे कंडियारे में दिलबर साईं वटि न आहे काथे इहो मौली साहिब को त बुज़ुर्ग घुराया न हिनखे की साईं असली क़ुरान वारा इहे थी मां चयो पोइ असां क़ुरान वारा न आहियूं चई न हाणे हिते मुंहिंजो आख़िरी साल हुयो बुखारी शरीफ़ पढ़ा पियो यारनि वटि जॾहिं बुखारी शरीफ़ पढ़ंदे मूंखे थो चए साईं असुल क़ुरान वारा हे अथई मां चयो जे क़ुरान वारा इहे आहिनि त पोइ मूंखे भला कंहिं क़ुरान वारे सां मिलाए त सही असांजा त भाइर बा ईअं भॼंदा आहिनि ईअं भॼंदा आहिनि जीअं ट्राहड़ डांद भॼे इन्हनि खे हथ बि न ॾियो इन्हनि सां वेहो बि न इन्हनि सां खाओ बि न जे सलाम ॾिनो त सलाम बि इन्हनि जो न वरायो हाणे जेके सलाम बि न वरायो त वेहण ॻाल्हियूं सभु पंहिंजी जाइ ते तव्हांजो कलमो हुननि बिरादरी जो ॿियो आहे भला देवबंदियुनि जो कलमो मुंहिंजे भाइरनि जो साॻियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निमाज़ साॻी आहे रोज़ो साॻियो आहे हज साॻियो आहे ज़कात साॻी आहे ख़ैरात साॻी आहे उमरो साॻियो आहे ओ मुंहिंजा अदा कोई फ़र्क़ु न आहे छो त हो बि मसलक हनफी जा आहिनि हे बि मसलक हनफी जा आहिनि बाक़ी जेकॾहिं फ़र्क़ु आहे त आज़ान में आहे अब समझो न कि साईं कटड़ू रुगो सलात पढ़न असांजा भाइर आहिनि पोइ सलात नथा पढ़न आज़ान में ॻाल्हि ई आहे ख़ैर न ॻाल्हि त मां अचां थो मां चयो कंहिं आलिम सां भला मूंखे मिलाए त सही मां तव्हांजो को मौलवी ॾिसां त सही भई क़ुरान शरीफ़ मुंहिंजे हथ में आहे ज़िंदगी भर मां हिननि जे मदरसे में बि कोन वियो हुयमि तव्हांजे मदरसे में छो त ही जो झंडो ॾिसंदा हुआसीं न मुफ्ती साहिब चवंदो आहे भॼिजो इन झंडे खां अछे कारे पटे वारे खां थी वेझो न वञिजो इन जे हाणे असां बि जाथे ॾिसूं त परे खां लाड़ो करे हलिया वञूं हाणे मुंहिंजो पहिरियों दफ़ो थियो दादू शहर में वञा पोइ हिननि जे मदरसे में अंदरि हाणे मां चयो या अल्लाह तूं ख़ैर कजां दम दस्तगीर वञा ई तो झंडे जे मदरसे में अंदरि अब सॾींदा हुआसीं त मिड़ी सभ खे न तव्हां सॼो रब खे मुंहिंजा भाइर सॾींदा आहिनि सभ खे हाणे जॾहिं हू पिया सभ खे त मां बि वरी चवां पोइ कलंदर सणाई कजां हाणे अंदरि वञा थो बिस्मिल्लाह कयूं वयमि हीअं जो ॾिठमि त मुंहिंजो अकुल हैरान थी वियो पहिरियों दफ़ो वञण सां मुंहिंजे ज़िंदगी जे जेका
ईअं सम्झो त चैलेंज जंहिंखे चइजे न उहा साम्हूं अची वई त असांजे ज़हन में इहो हुयो त न पढ़ाई आहे न मदरसे इन्हनि जे में तालीम आहे बसि राति ॾींहुं आहे गुस्ताखी आहे वलियनि जी नबियनि जी सहाबनि जी इमामनि जी अली साईं जा मुनकिर साहबनि जा ॿी का तालीम ई न आहे मगर हीअं मूंखे दौरे हदीस वारो कमरो घुमाई वरी अची करे किरात वारो वरी अची करे फ़िक़ह वारो जिते पढ़ाइनि पिया मां सभिनी तालिबनि खां थींदो पढ़ाइनि पिया वेठा इशारो कनि पिया हिन सां न ॻाल्हायो गूंगनि वांगुरु हे पियो घुमे मां सभु कमरा घुमी हाणे किताबनि खे ॾिसां पियो त भला किताब त मट न आहे न त हुते ॿिया हुजनि हिते ॿिया तवजो आहे न मता किताबनि में फ़र्क़ु आहे पढ़ाई में हाणे जॾहिं अंदरि दाख़िल थियुमि फारसी वारे कमरे में ॾिठमि त पहली फारसी हे बिदाए मंज़ूम हे करीमा जो किताब गुलिस्तान बोस्तान ज़ुलेखा सभु किताब साॻिया आहिनि वरी अॻिते वधी आयुसि फ़िक़ह वारे किताबनि में उते जेको आहे ॾिठमि त हे त नूरुल ईज़ा पियो आहे थियो साॻियो कंज़ किफ़ाया कुदूरी पिया आहिनि थिया ही किताब त साॻिया आहिनि मां चयो यार ही किताब साॻिया आहिनि मां पढ़िया आहिनि अॻिते को ॿियो कमरो मुंहिंजी मुराद ख़बर अथव छा हुजे मुंहिंजी मुराद हुई त ॿियो कमरो त माना उहे किताब कहिड़ा आहिनि जंहिंमें तव्हां गुस्ताखी पढ़ायो था बाबा मुझे ॿियो को कमरो चइसि अॻ आख़िरी कमरो हदीस जो आहे दारुल हदीस हुन में अचो मां हलो उते वेंदो मिशका शरीफ़ रखी आहे बुखारी शरीफ़ तिरमिज़ी निसाई हदीसुनि जा किताब रखिया आहिनि मूं चयो सभु कमरा आहिनि या अञा ॿियो बि पढ़ाई जेको आहे कमरो चइसि सभु इहे आहिनि मूं चयो हिते उहो किताब किथे आहे चई कहिड़ो मुंहिंजो भाई चवनि था गुस्ताखी जा लफ़्ज़ पढ़ाइनि था नबी से खां परे करनि था मुहबत खां परे इश्क खां परे चइसि इहो तव्हांजे ख़्याल में ईअं आहे मगर उलमाए देवबंद असुल नबी जा आशिक़ इहे थी मां इश्क जी त ख़बर पोइ पवंदी जॾहिं ॻाल्हियूं थियनि मंज़िल त अञा अॻिते आहे साईं बि फारग थी वियो 9 बजे पढ़ाई खां मूंखे विहारी साम्हूं मौली साहिब छा पढ़ंदो आहे मां साईं बुखारी शरीफ़ पढ़ंदो हाणे मुंहिंजी ॻाल्हि तवजो सां ॿुधो था न भाउ मां चयोसीं बुखारी शरीफ़ पढ़ंदो जी हाणे तुंहिंजो आख़िरी साल आहे मूं चयोसीं आख़िरी साल आहे हाणे तोखे माना बाना कोन ॿुधाईंदुसि तूं सवाल कंदो वञ मां तोखे किताब हीअं ॾेखारींदो वञा तूं अरबी पाण पढ़ंदो वञ मां चयो ठीकु आहे साईं पहिरियों ई जेको मां साईं खां सवाल कयो उहो नूर ते सवाल हुयो छा ते हुयो बा तव्हां नूर खे मञींदा हो देवबंदी मञींदा हो न बा असां त वरी ॾिसंदासीं हमरा अचे थो न पोइ कन ते नूर जो मुनकिर आहीं वहाबी कोन छॾींदो साईं ठोड़ू ठोड़ कुटींदो साईं हाणे परे खां जो ॾिसंदासीं चइसि इहे नथा मञनि नूर खे असां चयो यार छा खे था मञनि चइसि नबी से खे चवंदा पाण जहिड़ो आहे अस्तग़फिरुल्लाह कीअं था सम्झनि पाण जहिड़ो साईं जे साम्हूं जो वेठम जॾहिं नूर ऐं बशरियत जा मिसाल साईं ॾिना क़ुरान ऐं हदीस मां हिकिड़े 5 मिंटनि जे अंदरि साईं मुंहिंजे ज़हन दिमाग़ खे खोले छॾियो त पूरी ज़िंदगी 20 साल जेके होॾे गुज़रिया रब्बे काबा जो कसम आहे 5 मिंटनि जे अंदरि हदीस ऐं क़ुरान जे आयतुनि जा अंबार साईं लॻाए छॾिया जी मौली साहब छा जा मिसाल थोरे मूंखे क़ुरान खे खोल आयतुनि खे हदीस पाक जा दलाइल ॾिसंदो वञ सहाबा जा कौल इमामनि जा ॾिसंदो वञ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अफज़ल बशर आहिनि आला बशर आहिनि कंहिं बि देवबंदी ईअं कोन चयो आहे नबी मां जहिड़ो आहे तूं साबित करे ॾे अॼु बि को साबित करे ॾे चई असां ₹1,00,000 इनाम ॾींदासीं मां पोइ मशहूरु ईअं चई मशहूरु ईअं त असां ते तोहमत आहे हिकिड़ी रात ॾींहुं चवंदा वतन था अवाम खे बरगलाईंदा अवाम खे चवंदा वतन था जी अवाम एॾा हटे पर अल्हम्दुलिल्लाह जेको जी क़ुर ॿुधे थो हेॾे अचे थो ॿियो नंबर सवाल मुंहिंजो आयो इल्म ग़ैब ते सवाल कयमि साईं हे त हर शइ में चवंदा इल्म ग़ैब आहे नंढे वॾे खे सभ खे इल्म ग़ैब आहे हाणे त मलफूज़ात में लिखियो अथनि गॾह खे बि इल्म ग़ैब आहे हिन जे वॾे जो किताब आहे आला हज़रत नंढो बि न वॾो आला जेको अथनि उन जी मलफूज़ात में हिसे चौथे में को बि दोस्त पढ़ी ॾिसे न उनमें लिखियल आहे त हिकिड़ो गॾह मेले में आंदऊं जेको हमरा उहो हिन पासे जो हमरा हेॾे विहारियूं हिन जो हेॾे उन जो सामान हेॾे रखियूं हिन जो हेॾे रखियूं उन गॾह खे जी अख में पटी ॿधी वठी आया त हुन हमरा जो सामान हेॾे जेको रखियल हो न उहो सिंघी उतां जो हेॾे रखी हितां जो खणी होॾे रखी पोइ वरी लिखे थो जी वहाबी तूं नथो मञे गॾह खे इल्म ग़ैब आहे नबी से खे न आहे
अब हद थी वई न। मां साईं खे चयो सही इल्म ग़ैब आहे छा खे चइबो आहे? तफ़सील सां घंटो साईं जन इन में हलायो, मुकमिल तफ़सीलन सां हदीस जे किताबनि सां कि आलिमुल ग़ैब व शहादत हुवर रहमानुर रहीम। बाक़ी जी अंबाइल ग़ैब, ग़ैब जी ख़बर इहा नबीअ ॾिनी आहे, जेको ज़ालिक मिन अंबाइल ग़ैब नूहीहा इलैक क़ुरान जी आयत आहे। त जॾहिं पैगंबर ते वही अचे थो, उहो पैगंबर उन ग़ैब जी ख़बर उम्मत ताईं पहुचाए थो, उन्हनि खे ॿुधाए थो। बाक़ी साईं चयो असांजे उलमाए देवबंद जो अक़ीदो आहे त सारे नबियनि जो इल्म हिक पासे, मुहम्मद अरबी जो इल्म इन्हनि खां वधीक आहे, उन जो इल्म हिक पासे आहे। बाक़ी इहो कोन्हे को जो असां चऊं था त इल्म मुतलिक न आहे, न, बाक़ी हमेशा जो इल्म रात ऐं ॾींहं क़यामत ताईं इहो हर शइ जो इल्म अल्लाह खे आहे, जो क़ुरान जी आयत आहे वइंदहु मफातिहुल ग़ैब ला यअलमुहा इल्ला हु। ग़ैब जूं चाबियूं उन वटि आहिनि, कोई नथो ॼाणे। 3 नंबर मसलो अची वियो मुख्तियार कुल। 4 नंबर ते हयातुन नबी। आख़िर इहे मसलनि खां अॻिते हली करे असां आयासीं फुरूई इख़्तिलाफ़ ते। अब जेको आम हाणे बिरादरी में हले थो पियो, जनाज़े खां बाद दुआ, कबर ते बांग, क़ुरान बख़्शाइण, इन्हनि मसलनि खे मुकमिल हल करण खां बाद में आख़िरी सुवाल साईं खां सलात वारो थियो। बांग में सलात साईं मूंखे सम्झाए बीहे, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि हुजे कि मां चयोसि पढ़ियोसीं त छा थी पियो? मोहब्बत आहे, इश्क आहे, इन में जेके नबी साईं ते अस्सलातु वस्सलाम अलैहि या रसूल अल्लाह अज़ान में 2 दफ़ा 3 दफ़ा पढ़ी त छा थी पियो? साईं सम्झाए, हदीसूं मूंखे क़ुरान जूं आयतूं ॿुधाए, मां फेरो ॾेई इन ॻाल्हि ते अचां। साईं ॾिठो हे बि मुफ्ती जो पढ़ियल आहे शर साहिब जो, हाणे हिन खे बि चङड़े दिमाग़ सां सम्झायां। मूंखे चई 5 वक़्त बांग ॾियणु सवाब जो कमु आहे, गुनाह जो कमु आहे? मां सवाब जो कमु आहे, आज़ान सवाब आहे। जी 5 वक़्त ॾींदा आहियो? मां ॾींदा आहियूं जुमे में। मां जुमे में 2 दफ़ा आज़ान, भाई आहे न आहे? जी पोइ बांग सवाब आहे? मां चयोसि बिल्कुलु सवाब आहे। जी पोइ ईद में छो नथा ॾियो? अब ईद में मुंहिंजे फ़क़ीर भाइर वटि बांग ॿुधी अथव? न आहे न बा, ॿिन्ही वटि न आहे, न हुन धुर वटि आहे न हुन धुर वटि आहे। बांग त न आहे, मगर तकबीर बि न आहे। मूंखे साईं चयो बा बांग हिते छो नथा ॾियो? इहो मुंहिंजो तोखां सवाल आहे। मां इहो मां जवाबु पुछी पोइ ॾींदुसि। साईं उस्ताद खां जॾहिं पुछां, मां जॾहिं साईं पंहिंजे उस्ताद मोहतरम खां पुछियोमांसि ही आज़ान ईद उल उज़हा ते बि न आहे, ईद उल फितर में बि न आहे, छाजे करे? तकबीर बि न आहे। साईं चयो बाबा इन जे करे न आहे जो नबी साईं खां वठी अॼु ताईं इहा सुन्नत न आहे। अब ॻाल्हि सम्झव न? नबी साईं जन ईदगाह में आज़ान कान ॾियारी, सहाबन कान ॾियारी, अहल बैतन कान ॾियारी, इमामन कान ॾियारी, वलियन कान ॾियारी, तंहिंजे करे अॼु ताईं इहा सुन्नत न आहे। मां वरी साईं सां फोन ते ॻाल्हायो, राब्तो कयोसीं मंज़ूर अहमद खे। मां चयो साईं असांजे उस्ताद जो जवाबु आहे त सुन्नत न आहे। साईं चयो इहो असांजो उहो सलात वारो साॻियो जवाबु अथई। जीअं आज़ान 5 वक़्त ॾियणु नबी साईं जो हुकुम आहे, सहाबा जो तरीक़ो आहे, तीअं सलात सॼो ॾींहुं पढ़, पर सलात आज़ान में न आहे जो सुन्नत न आहे। इहा सुन्नत न आहे। तंहिंजे करे असांजा ॿाहिरि उबतो माण्हुनि खे बरगलाइण जे लाइ ॾिसो, हाणे माण्हू त वेंदा न ओॾे बा जी बा हे सलात खे मञनि ई कोन था। धक कोई हिकिड़ो चवंदो न सोनारे जो 100 धक, लोहर जो 1 धक। हाणे ईअं कीअं चवनि त हे सलात न आहे या बांग खां अॻु में न आहे? न धक कोई हिकिड़ो हणंदा आहिनि, चइसि सलात जा मुनकिर आहिनि। असांजो वियासीं पहिरियों दफ़ो दादू जे जलसे ते, अल्लामा शहीद रहमतुल्लाह आयो, साईं जो वेठो शहीद रहमतुल्लाह अलैहि ते सलात पढ़ाई, पाण बि पढ़ी, अवाम खां बि पढ़ाई। मां चयो हे त मञनि बि अथा, पढ़नि बि अथा। हाणे बि साईं सलात पढ़ाई न, सलात जी तव्हांखे फज़ीलत ॿुधाई, दुरूद शरीफ़ जी मां बि पढ़ी, तव्हां बि पढ़ियो। हाणे इहो त ॻाल्हि ख़तम थी वई।
पर हाणे इहो अवाम जे ज़हन में त न विहारींदा न। हो चवंदासीं सलात जा मुनकिर आहिनि, बसि सलात खे मञनि ई कोन था। जेका पुछे थो बाबा हे जशन हे जुलूस काथों आया, चइजे अबू लहब जो जशन मल्हायो। अबू लहब बा नबी साईं जो छा थींदो? चाचो। चाचो हुअसि न बा, ईमान आंदई। उनजी बानी आहे बीबी सोबिया, सोएबा बि नालो अथसि, सोबिया बि। उन साईं जन खे 3 ॾींहं थञ पीआरियो आहे। उन जॾहिं अम्मा आमिना खां ॿुधो त पुटु थियो आहे त फौरन अबू लहब खे वञी चई त तुंहिंजे भाउ जे घर में पुटु थियो आहे। उन इशारो करे चयसि त तूं आज़ाद आहे। हाणे इन ते मुंहिंजा यार हंबोशियूं हणनि था, ॾिठई ॾिस इशारो कई माना मीलाद मल्हायई न। तव्हां समझदार वेठा हो, हिकिड़ो इशारो करे अब तूं आज़ाद आहे, इहो मीलाद थी वियो बा। पोइ ठीकु आहे, जे इहो मीलाद मल्हाई पोइ तव्हां बि इशारो करो कंहिंखे आज़ाद करायो, ओढ़ो ई मीलाद कयो न बा, उनजे तरीक़े वारो। अबू लहब ओड़ी महल जेका ख़ुशी कई आहे उन मुहम्मद बिन अब्दुल्ला ते, जी अब्दुल्ला जे घर में पुटु थियो आहे, इशारो कई, वाक़ई ख़ुशी कई, मगर मीलाद न मल्हाई, ख़ुशी जो इज़हार कई। मीलाद मल्हाइण बि शइ आहे, ख़ुशी जो इज़हार करण बि शइ आहे। जी असां ख़ुशी जो इज़हार करे ही सीरत जो जलसो रखियो आहे, हीअ ख़ुशी जो इज़हार। ॿियो मीलाद खे मल्हाइण इहा ॿी शइ आहे। जॾहिं 40 सालनि खां बाद में साईं जन गारे हिरा में वेठा आहिनि ऐं क़ुर जी पहिरीं आयत नाज़िल थी। अब क़ुर शरीफ़ त 40 सालनि खां बाद नाज़िल थियो न, ॻाल्हाईंदा हलो। साईं जन गारे हिरा में वेठा आहिनि, जिब्राइल फौरन क़ुर जूं आयतूं खणी गार में आयो आहे। मक्के मुकर्रमा जे भरिसां 5.5 किलोमीटर ते उहो गार आहे, जबल नूर, उन में गार आहे, गारे हिरा। जिब्राइल एॾे काॾे थो वञे, हे बैतुल्ला हेॾे आहे, सफ़ा मरवो हेॾे आहे, रहमत जो मरकज़ बैतुल्ला, तवाफ़ वारी जॻह, इनखे छॾे तूं जबल ॾे वञे थो। जिब्राइल चए थो मुंहिंजो इहो अक़ीदो न आहे त नबी साईं हर जाइ ते आहे, मुंहिंजो अक़ीदो आहे त नबी साईं हिकु जाइ ते आहे। अब इहो कंहिंजो अक़ीदो आहे? जिब्राइल अमीन जो। जिब्राइल जो अक़ीदो हो त नबी साईं हिकु जाइ ते आहे, तॾहिं त गार में वञे पियो। उते अची करे क़ुर जूं आयतूं 40 साल पूरा थिया आहिनि, क़ुर नाज़िल थियो। मां पंहिंजे भाइरनि खां पुछां थो, उन साल त मीलाद तव्हां चओ था उन मल्हायो, ॿिए साल कंहिं मल्हायो? अबू लहब जो ॿिए साल बि त ॿुधायल, 3 साल, 4 साल, 20 साल, 25 साल, 30 साल, 40 साल नथा ॿुधाइनि। बसि कावड़ जो इज़हार करे चई तूं त कटड़ू आहे न, नथो मञे। जंहिं सवाल कयनि न फासी वियो हमरा उहो। तव्हां अॼु बि मुफ्ती साहब तव्हांजो को दोस्त हुजे न मुंहिंजे भाइरनि जो, तव्हां उन सां लह विचड़ रखो, कुझु टाइम खां पोइ उन खां सवाल तव्हां इहो कयो, साईं नबी साईं पहिरें साल जेका ॼाओ 12 ते या 9 ते इख़्तिलाफ़ आहे, मगर सूमर जो ॾींहुं या ॿियो साल फिरी आयो त मीलाद कंहिं कयो? काथे जुलूस निकितो, कहिड़े घिटी में निकितो, कहिड़ा माण्हू शरीक थिया? अब हाणे साल ते जो निकिरे थो, ॾिसो माण्हू शरीक थियनि था, तव्हां बि ॾिसो था न। पंहिंजो परायो दुश्मन दोस्त ॾिसे थो न त पन्ने में हिन जुलूस जी अॻवाणी कई, हेतिरा माण्हू शरीक थिया, फिलाणा माण्हू हुया, त असांखे इहो छो नथा ॿुधाइनि त ॿिए साल कंहिं जुलूस कढियो, केरु शरीक थियो उन में? हुजे त शरीक थियनि न बा, साबित हुजे त उन जे बि ॿुधाइनि। हलंदे हलंदे यारनि जो किताब आहे जा अल हक, मुफ्ती अहमद यार नईमी, उन वॾा वकड़ खाधा आहिनि, हितां साबिती, लेकिन अल्लाह इन जे कलम खे हक़ लिखाए छॾियो। चए थो मीलाद अल्लाह बि कयो आहे, मीलाद रसूलुल्लाह बि कयो। हलंदे हलंदे सहाबन, अहल बैतन, इमामन, वलियन, मलाइकन, आखिर में कलम लिखेसि थो त जाल हक किताब में लिखे थो त मीलाद 600 साल खां बाद में अरबल जे बादशाह हिकिड़ी महफ़िल कराई। अब घणा साल बाद में? 600 साल।
यानी 7 हिजरी शुरू हुई, 7 साल शुरू हो 7 हिजरी जो। उनमें अरबल बादशाह इराक जो शहर, उन जो भर पासे में अरबल जो शहर है, उते हिकड़े बादशाह अबू सईद मुज़फ़र उन महफिल मीलाद कराई, महफिल कराई, जुलूस भी न महफिल, इन जो बानी उहो आ। अज भी हे पंहिंजे किताब में अनवार सातिया में मौलाना अब्दुल समी अंसारी लिखे थो त असां जे इन महफिल मीलाद जा बानी जेके हिन बादशाह आहिनि, अब जंहिंजा बादशाह बानी हुजनि बा, इहो कमु सुन्नत त न थियो न, ॻाल्हाईंदा हलो, इहो कमु सुन्नत न आहे। इन जा अॻवान बादशाह आहिनि त इहो बादशाहनि जो तरीक़ो आहे। अबू लहब जो मिसाल ॾे थो, मगर क़ुरान छो नथो पढ़े त अबू लहब ईमान ई कोन आंदो। आशिक़ रसूल जो मिसाल छो नथो ॾे सिद्दीक़ अकबर जो। क़ुरान में अल्लाह फरमायो तब्बत यदा अबी लहब व तब मा अगना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ज़ात लहब वमरातुहु हम्मालतल हतब फी जीदिहा हब्लुम मिन मसद। वाज़े लफ्ज़न में रब जो हुक्म आहे त अबू लहब जहन्नमी आहे। ईमान ना दई यार 1400 साल थी आहिनि, अॼु बि उन जो मिसाल था वठनि त अबू लहब मीलाद कयो, असां कंदासीं। असां चवंदा तव्हांखे अबू लहब जी सुन्नत मुबारक हुजे, असांखे सिद्दीक़ अकबर जी सुन्नत मुबारक हुजे। सिद्दीक़ अकबर सीरत अपनाई आहे। ओ मुंहिंजा अज़ीज़ो भाइरो, सैयदना फारूक आज़म सीरत अपनाई आहे, सैयदना उस्मान ज़ुन्नूरैन सीरत अपनाई आहे, सैयदना हैदर करार सीरत अपनाई आहे। तू अबू लहब जा मिसाल थो ॾे। अबू लहब त ईमान बि न आंदो आहे। सफ़ा टकरी ते सोने अरबी जॾहिं इशारो कयो ऐं उन्हनि खे ऐलान नबूअत ॿुधाई, वअंज़िर अशीरतकल अक़रबीन आयत नाज़िल थी, तबलीग जो पैगाम पहुचाई त पहिरियां पहिरियां मुंहिंजे साईं जे इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं हथ इन वधायो, गुस्ताखाना लफ़्ज़ इन इस्तेमाल कया, अबू लहब इस्तेमाल कया लफ़्ज़ जंहिंजे बारे में क़ुरान जी पूरी सूरत नाज़िल थी आहे। उन जो मिसाल ॾे न जेको यारे गार यारे वफ़ादार आहे। छो नथो ॿुधाए त सैयदना सिद्दीक़ अकबर जुलूस कढियो आहे? अगर यार न ॿुधाईंदा इन जे करे त उन जी ज़िंदगी हुज़ूर जे इश्क में गुज़री आहे। सिद्दीक़ जी ज़िंदगी, फारूक आज़म जी ज़िंदगी, खुलफाए राशिदीन जी ज़िंदगी हुज़ूर जे सीरत सुन्नत में गुज़री आहे। मुंहिंजा अज़ीज़ो, अॼु बि इन्हनि में साॻियो मिसाल आहे। तू जहिड़े पासे खां मिसाल आणी दे न, उन्हनि जो साॻी हिकिड़ो ई जवाब, असां मां कयूं था, तव्हां छो था सड़ो भला कटड़ू। मूंखे बि उते सुवाल कंदा, मां चवंदो असां कयूं था, तव्हांजो छा वञे? 11 कयूं, 12 कयूं, 13 कयूं, 14 कयूं, तव्हां छो था भला इहे कयो? हिकिड़े आलिम जो जे असांखे साड़ कोन्हे, असां तव्हांजा मुख़लिस आहियूं ऐं तव्हांजे लाइ दुआगो आहियूं। ॾिसूं था त तव्हां वञो काॾे था, कहिड़ी पटड़ी वरितियूं। उलमा वफ़ादार थी उलमा चवनि था त बिदअत जो रस्तो छॾे सुन्नत वारो रस्तो अख़्तियार कर, शिरक वारो रस्तो छॾे तौहीद वारो रस्तो अख़्तियार कर। वहीं बाहूं ॿधी करे कलंद, मां त 20 साल रहियो न साईं, तव्हां मुख़्तसिर ख़ाको ॿुधाए पियो। हुते त ही लाइन लॻी पिया, ही कपिड़ा वेड़े, हित ही हथ गारो ॻिची में कलंदर नर ॾिजा ज़ाल सूदे फर। हिकिड़े दफ़े सां वञण सां घर ई भरियल हुजे न, आबाद थी वञे। मुंहिंजे अबे खे सहको हुयो, मरीज़ हुयो। असां आख़िरी ॻाल्हि ॿुधायांव थो, दम जो मरीज़ हो मुंहिंजो बाबू। अची सेवण निकितो, चई 2 पुट हिते पढ़ो था, हाणे कलंदर ते पढ़ो, ख़तम बि कढो, न्याउ बि वठोसि, मूंखे दम छॾींदो या न छॾींदो? मां चयो अचो, हाणे असांजो बि अक़ीदो इहो हुजे त बुज़ुर्ग न्याउ ॾींदा आहिनि, इहो ॿुधाईंदा आहिनि, मसइलो हल कंदा आहिनि। 3 ॾींहं अबो रहियो, 3 ॾींहं ख़तम कढियासीं। 4थे ॾींहं ते कलंदर जलाली बादशाह हुआ, सॼे सिंध जा मसइला अथसि, हे मुंहुं फेरे जवाब नथो ॾे। हाणे
छा कयूं चई हलूं था सैदी मूसाणी ते उतां सेवण खां असां ॿिनि पुटनि खे मुंहिंजो भाउ हाफ़िज़ हो मूंखे वठी सिधो आयाऊं सैदी मूसाणी मेहड़ खां हेठि ॿा कचो इलाइक़ो हिकु डाक्सन हले पई उन टाइम में धूड़ हुजे मिटी सां भरिजी वियासीं लेकिन छा कयूं अबे जो हुकुम उते आया सिधो क़बर ते शाम जो पातासीं 3 ॾींहं उते रहिया हूं हाणे उतां जो तफ़सील छा आहे मुज़ाविर पहुची था वञनि दफ़्तर हथ में आहे अब काथों जो आहे नालो छा अथई सॼी एड्रेस लिखनि था अब हिते तोखे टिकणो आहे 3 ॾींहं जे मसइलो हल न थियो त पोइ चौंको 4 ॾींहं रहणा अथई मसइलो पोइ हल थी वेंदो 3 ॾींहं असां रहियासीं 3 ॾींहंनि खां बाद में को मसइलो हल ई कोन थियो हमरा आया सुबुह जो किताब खणी 2-3 मुज़ाविर साईं चङा भला छो त खाइण पीअण जा मस्त वेठा आहिनि उते कि ख़बर ॾियो सूफ़ी साहिब को मसइलो हल थियो को ख़्वाब आयो कोन न्याओ काशे ॾिठव अबे चयोसीं काशे थी पोइ चौको पूरो कयो चौथी रात मच्छरनि में गर्मी जी मौसम हुजे असांखे निंड 4 रातियूं निंड फिटाईसीं आख़िर चौथी रात बि निभाईसीं सुबुह जो हमरा आया चई ख़बर ॾे सूफ़ी साहिब चईसीं ॿियो मां काशे नठो आहे एतिरो ठमंदो गुलर हिकिड़ो कुतड़ो नंढो इहो वञे पियो चई बसि पोइ मसइलो हल थियो न चई कीअं ताबीर ॿुधाए चई बाबा सैदी मूसाणी गुलर जे सूरत में बीमारी कढी छॾी तूं दिलि जाए कर हाणे छेले जो बंदोबस्त कर माशाअल्लाह कमु तुंहिंजो थी वियो मां अबे खे चयो छेलो हिकिड़ो न 2-3 ॾींदासीं लेकिन इहो त ॿुधाए तोखे दम सहको को छॾे वियो आहे थोरो घुम त सही मां चयुमि अबो त 10 क़दम हलियो त साको साॻियो मां चयो छा ते कुकुड़ असां ॾींदासीं हे चवंदा छेलो ॾे मगर असां कुकुड़ बाबा 4 रातियूं रहियासीं लेकिन कुझु न जाहिलनि जो एतिरे क़दर यकीन हुयो कि बा पीर भलो या वेसाह भलो चए तव्हां वेसाह त कयो न बेटा ही फरमाए थो सभई सुबहान जे कर हवाले कम सभई सुबहान जे कर हवाले कम थी तहक़ीक़ तस्लीम में लाहे गम वहम पो कादिर साण करम पूरियूं करई हाजतूं सारी रात सुबहान खे जागी जिन याद कयो में उन्हनि जे अब्दुल लतीफ चे मिटीअ लधो मान कौड़े कन सलाम अचो आतड़ उन्हनि जे मुंहिंजा अज़ीज़ो भाइरो उलमाए देवबंद जो पैगाम उलमाए देवबंद जी निशानी इहा अथव सुन्नत जी ताबेदारी हुननि भाइरनि वटि छा आहे बिदत जी ताबेदारी नओं तरीक़ो ॾिसंदा रबड़ वांगुरु छिक छिक आहे हुननि भाइरनि सां बिट हलनि था पिया त हो चए थो हाणे त मां असांजे ॻोठ में मायूं बि कढियूं बा मोहम्मदपुर में मायुनि सां गॾु जुलूस हुया बसि हाणे इंतिहा थी वई छो त हो बि यार चवंदा आहिनि त इन्हनि खे कढो त अवाम वधंदो हे बि चवनि था त हाणे हे हमरा क़ुर राति ॾींहुं पढ़नि था अवाम हेॾे वञे थो मायुनि खे कढो त मन इहे छोकिरा हेॾे अचनि हाणे कॉम्पिटिशन लॻी पई आहे 10 मुहर्रम वारनि जी ऐं 12 रबीउल अव्वल वारनि जी हो बि पंहिंजो सामान 10 ते तयारु करे ॾींहुं हिकिड़ो वरी वेढे रखंदा हे बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद 12 महीना अवाम खे क़ुर ॿुधाइनि था दुआ ही अल्लाह सी तव्हां असांजे अचण वेहण खे क़बूल फरमाए अल्लाह सी तव्हां असांखे हुज़ूर जी मुकम्मल सुन्नत ताबेदारी नसीब फरमाए वमा अलैना इल्लल बलाग।